नमस्कार जोहार साथी संगी लोग, कैसे ना तो सब बतावा का हाल चाल हो तो सबके। आशा करियो सब बढ़िया होगा, मस्त होगा, पढ़ाई कर रहा होगा। तो थंबनेल में तुहनी देख लो होगा हमन के का पढ़े के है भाई। तो हमनी के पढ़े के है दू डायर जरूर फूल किताब में छपल जीवनी का नाम से छपल है। तो विनोद बिहारी महतो के नाम से छपल है। कर लिखवैया के हथिन भाई, तो श्याम सुंदर महतो श्याम जी हथिन, है ना। एकर हमीन थ्योरी क्लास देख चुक लिए। जे जे थ्योरी क्लास नहीं देख ले हा, वो तुहनी मानक स्टडी यूट्यूब चैनल के प्लेलिस्ट में चल जा, वहां पे खोरठा दू डायर जरूर फूल के नाम से प्लेलिस्ट बनल है, ओकर में जाके देखला वीडियो मिल जते, ठीक है। और अभी हमीन जे देखबे वो विनोद बिहारी महतो जीवनी के एमसीक्यू प्रैक्टिस करबे। एकर थ्योरी क्लास हमीन लाइन बाय लाइन पढ़ चुक लिए, बढ़िया से हिंदी खोरठा में समझ चुक लिए। कर हमीन अभी एमसीक्यू प्रैक्टिस करबे कि एमसीक्यू का बनते करबे। और क्वेश्चन एकर में जो है वो आसान भी है, मॉडरेट भी है और टफ क्वेश्चन भी है। तो तीनों तरह का क्वेश्चन एकर में शामिल है, ताकि किसी भी तरह के कहीं भी क्वेश्चन पूछ तो ये चैप्टर से तो क्वेश्चन तुहनी के नहीं छूटतो, ठीक है। तो चला स्टार्ट किया जाए। तो मानक स्टडी यूट्यूब चैनल पर तुहनी सबको ढेरों स्वागत हो, भारी स्वागत हो। जे जे सब्सक्राइब नहीं कर ला मानक स्टडी के सब्सक्राइब कर ला, और टेलीग्राम चैनल जो मानक स्टडी के नाम से ही है एकरा जाके ज्वाइन कर ला, ताकि यहाँ से पीडीएफ जो है वो प्राप्त कर सको तुहनी सब, ठीक है। तो चल स्टार्ट किया जाए। तो हमें अभी क्या करबे, तो विनोद बिहारी महतो जीवनी है, एकर हमें अभी एमसीक्यू प्रैक्टिस करबे, ठीक है। तो पहला क्वेश्चन का है भाई, पहला क्वेश्चन है विनोद बिहारी महतो नाम से खोरठा में रचना कौन विधा के रचना लगे, कौन विधा के रचना लगे भाई, है ना। तो कहानी के का, लेख के का, जीवनी के का या कविता के, है ना। तो कहा है ये, तो कहा है तो जीवनी के, ठीक है। अगला क्वेश्चन हमने के है कि विनोद बिहारी महतो नाम से खोरठा जीवनी के लिखवैया के लागत, है ना। तो विनोद बिहारी नाम से जो है खोरठा जीवनी छपल है, और ये अगर लिखवैया के हथिन भाई, अगर लेखक के हथिन तो बंसीलाल बंसी जी हथिन का, चुनाथ परमाणिक जी हथिन का, श्याम सुंदर महतो श्याम जी हथिन का, या शशि कुमारी जी हथिन का। तो अभी बतलिए थोड़ा देर पहले, है ना, ये जो जीवनी छपल है अगर लेखक के हथिन भाई तो श्याम सुंदर महतो श्याम जी हथिन। अगला क्वेश्चन है विनोद बिहारी महतो नाम से खोरठा जीवनी कौन किताब में छपल है, तो कौन किताब में छपल है इसे बताना है भाई। तो खोरठा गद्य पद्य संग्रह किताब में है का, दू डायर परास फूल में किताब में है का, खोरठा निबंध किताब में छपल है का, या एकर में कौन होना है ना। तो का उत्तर हो जाते भाई, तो खोरठा विनोद बिहारी महतो नाम से जो खोरठा जीवनी छपल है वो कहाँ छपल है, दू डायर जरूर फूल किताब में छपल है। तो दू डायर जरूर फूल कहीं है तो कहीं पर नजर तो नहीं रहा, उत्तर का होता है एकर में कोई नहीं, ठीक है। चलो अगला क्वेश्चन हमने क्या है कि विनोद बिहारी महतो खोरठा जीवनी दू डायर जरूर फूल किताब में कौन खंडा में छपल है ना। तो दो डायर जरूर फूल जो किताब है अगर कई गो खांधा है तो दू गो खांधा है भाई, है ना। कौन कौन, तो ये वो गैद खांधा और एगो पैद खांधा। तो कौन खांधा में छपल है, ये जीवनी है, तो जीवनी ककर में शामिल हुआ तो गैद खांधा में शामिल हुआ, तो उत्तर का होता है गैद खांधा में, ठीक। अगला क्वेश्चन हमने क्या है विनोद बिहारी महतो खोरठा जीवनी के लिखवैया के जन्म बछर बतावा। तो विनोद बिहारी महतो जो खोरठा जीवनी है भाई एकर लिखवैया के का नाम के से बताना है। तो 20 जून 1900, अच्छा सॉरी लिखवैया के जन्म बछर बताना है, सॉरी हम नाम बोल दिलियो। तो विनोद बिहारी महतो खोरठा जीवनी लिखवैया के जन्म बछर बताओ, ठीक। जन्म बछर कब है, तो 20 जून 1939, 2 सितंबर 1952, 15 जनवरी 1950 या 5 सितंबर 1936, है ना। एकर उत्तर का होते से बताबो, है ना। तो विनोद बिहारी महतो के जीवनी के लिखवैया के हथिन भाई, तो श्याम सुंदर महतो श्याम हथिन। तो श्याम सुंदर महतो श्याम जी के जो है वो जन्म बछर बताना है। तो श्याम सुंदर महतो जी के श्याम बछर के जन्म का है भाई, तो 5 सितंबर 1939, कहीं कहीं तो इनके मिल तो है ना 5 सितंबर 1939, ठीक है। तो ये दोनों में से कोई एक एक ऑप्शन रहता है, ध्यान रखिए है ना, 39 होता है चाहे 36 होते हैं, 5 सितंबर दोनों में कॉमन है, ठीक है। अगला क्वेश्चन हमने क्या है श्याम सुंदर महतो श्याम जी के जन्म स्थान के बताओ। तो श्याम सुंदर महतो श्याम जी थे एकर जन्म स्थान के बताना हो। हमें जब थ्योरी क्लास पढ़लिए उस समय देखलिए लाइन बाय लाइन सब कुछ लिखल है पर में, है ना, और लाइन लाइन समझलिए में। तो खेसमी धनबाद है का, चौखान बोकारो है का, बैदमारा बोकारो है का, जैनामठ बोकारो है ना। तो इनका जन्म ठाव जो है कहाँ है भाई, तो खेसमी धनबाद, ठीक। अगला क्वेश्चन हम इनके है कि श्याम सुंदर महतो श्याम जी के माई के नाम बताना है ना। तो माई के नाम बताना है भाई, हम देख चुके हैं थ्योरी क्लास में, राधा देवी, रत्नी देवी, गंगामणि देवी या लक्ष्मी देवी, है ना। तो माई के का नाम है भाई, तो माई के नाम है गंगामणि देवी, ठीक। अगला क्वेश्चन हमने क्या है श्याम सुंदर महतो श्याम जी के बापे के नाम बताओ, है ना। तो बाप के नाम बताना है भाई, तो थ्योरी क्लास में पढ़ चुके लिए भाई, का नाम है छट्टू प्रसाद, प्रमोद प्रसाद महतो, भवानी प्रसाद महतो या केदारनाथ महतो, है ना। यहाँ केदार होते केदारनाथ महतो, क्या नाम होता है बाप के नाम है, तो श्याम सुंदर महतो श्याम जी के जो बाप के नाम है वो है केदारनाथ महतो, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है, श्याम श्याम सुंदर महतो श्याम जी के शिक्षा पहले हला, कहाँ तक शिक्षा ग्रहण कर लेला से बताना है भाई। तो मैट्रिक तक, इंटर तक, बीए तक या मैट्रिक फेल हला। तो श्याम सुंदर महतो श्याम जी है बीए तक जो है अपना पढ़ाई शिक्षा ले हला, पढ़ाई कर ले हला, ठीक। चलो अगला क्वेश्चन हमनी के है कि श्याम सुंदर महतो श्याम जी कौन कारखाना में अकाउंटेंट सेक्शन में नौकरी करला, ठीक है। तो श्याम सुंदर महतो श्याम जी थी वो कौन कारखाना में जो है कौन के पद पर, तो अकाउंटेंट के पद पर जो है वो नौकरी कर ले हला भाई। तो कौन कंपनी में, कौन से कारखाना में, पीटीपीएस में, बोकारो स्टील प्लांट में, टाटा स्टील प्लांट में या करणपुरा स्टील प्लांट में। तो कहां पर भाई, तो बोकारो स्टील प्लांट में, ठीक है। अगला क्वेश्चन हमने के है, श्याम सुंदर महतो श्याम जी बोकारो स्टील प्लांट में कहिया सेवानिवृत्त भेला, मतलब कहिया जो है रिटायर भे गेला, कहाँ से, तो बोकारो स्टील प्लांट से नौकरी कर लेला, कहिया रिटायर भे गेला से बताना है। 1992 में, 1995 में, 1996 में, 1997 में। तो एक उत्तर का हो जाता है। तो किताब जब हम पढ़लिए लाइन बाय लाइन, जब एक थ्योरी क्लास में तखन देखलिए, तो रिटायर कहिया भेला, तो 1997 में भेला, ठीक है। अगला क्वेश्चन हमनी के है, मुक्तिक डहर नाम से खोरठा खंड काव्य, मुक्तिक डहर नाम से खोरठा खंड काव्य के रचनाकार के हथ, है ना। तो रचनाकार के हथ भाई से बताना है, का नाम से, तो मुक्तिक डहर नाम से, और ये कैसन रचना लगे, तो खोरठा खंड काव्य रचना है ना। एकर रचनाकार मतलब लेखक के से बताना है, doctor A K Jha, B N Ohdar, Shyam Sundar Mahato Shyam या डॉक्टर चतुर्भुज साहू, है ना। तो मुक्तिक डहर जो है वो ककर खंड काव्य है के, तो श्याम सुंदर महतो श्याम जी के लिखल जो है खंड काव्य है के, और ये मुक्तिक डहर है ककर ऊपर लिखल गया है। अगर क्वेश्चन आगे आई तो इसलिए भी ढंग के बता रही हूँ, वहां उत्तर तो बताइए तो नहीं सब। आगे, श्याम सुंदर महतो श्याम जी के लिखल खोरठा खंड काव्य मुक्तिक डहर केकर जीवन से वास्ता रखो है, केकर जीवन से वास्ता रखो है, केकर जीवन पर आधारित लिखल गया है, बिरसा मुंडा के, रघुनाथ महतो के, शक्तिनाथ महतो के या सिद्धू कान्हू के। तो मुक्तिक डहर जो है जे खंड काव्य है के, वो ककर से जीवन से वास्ता रखो है, तो शक्तिनाथ महतो, है ना, शहीद शक्तिनाथ महतो के जीवन पर आधारित लिखल गया है, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है कि चेडराक मुडे बेल, है ना, चेडराक मुडे बेल खोरठा रचना के लेखक के लाथे, है ना। तो चेडराक मुडे बेल नाम से का है, खोरठा रचना है ना, एकर लेखक जो है वो के लागथिन भाई, तो बी एन ओहदार जी एकथिन का, ए के झा जी एकथिन का, श्याम सुंदर महतो श्याम जी एकथिन का या विश्वनाथ दसौंधी राज एकथिन का। तो चेडराक मुडे जे बेल है ना, वो जो है ओकर लेखक के एकथिन श्याम सुंदर महतो श्याम जी, ठीक। अगला क्वेश्चन है, श्याम सुंदर महतो श्याम जी के लिखल, हाँ यहाँ लिखल होते है, लिखल चेडराक मुडे बेल कैसन रचना लगे, तो कौन विधा के रचना लगे से बताना है, तो कहानी संग्रह के का, कविता संग्रह के का, लोकगीत संग्रह के का या एकांकी संग्रह के का, है ना। तो चेडराक मुडे जो बेल है वो रचना है वो कहा के भाई, तो कविता संग्रह है ना, कविता संग्रह, ठीक। अगला क्वेश्चन हमने के है, श्याम सुंदर महतो श्याम जी के लेखन शैली कैसन है, तो श्याम सुंदर महतो श्याम जी की जो लेखन शैली है वो कैसन है से बताना है भाई, जनवादी है, सामख्याली है, क्रांतिकारी है या एकर में कोनो नहीं। तो हम जब लाइन पहले पढ़लिए किताब तो हम देखलिए कि श्याम सुंदर महतो जी के लेखन शैली कैसन है भाई, वो जनवादी है, ठीक है। अगला क्वेश्चन, झारखंडी लोक विनोद बिहारी महतो जी के प्रेम और आदर से का कह के पुकारो हथिन। तो झारखंडी लोग हथिन, झारखंड के रहने वाले जो लोग थे वो विनोद बिहारी महतो जी के प्रेम से और आदर से क्या कह के पुकारते थे से बताना है, बाबा कोलथिन का या बाबू कोलथिन का या नेताजी कोलथिन का या एकर में कोनो नहीं। तो का कह के पुकारते थे, तो बाबू कह के पुकारते थे, है ना, विनोद बिहारी महतो बाबू, है ना। अगला क्वेश्चन है, विनोद बिहारी महतो जीवनी के लेतायरे हेठे उखरवल में से कौन विनोद बिहारी महतो जी के विशेषता रखा है ना, तो कौन विशेषता रखे से बताना है भाई। तो झारखंडे के आंख खोलवा, है ना, औलाद हला, है ना, शोषण है, यहाँ शोषण होते, शोषण अन्याय के खेदे वाला उस्ताद हला, ये माटी के मानिन मरद और मान मर्यादा हला, एकर में शोभे विशेषता हले। एकर में का होते, ये भी विशेषता हले भाई, ये भी हले, ये भी हले, एकर में उत्तर का होते, एकर में शोभे विशेषता जो है वो कोई भी गलत नहीं है, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है, ई कोनगी बाजी के ठेठुए में ठीक, न्याय के नीक, नियर के नजीक और झारखंडी रिझ रंगे के रसिक हला, ई गुण श्याम सुंदर महतो जी के जीवनी के माध्यम में ककर बारे बतवल गेल है। तो श्याम सुंदर महतो जी जीवनी के बारे में ककर माध्यम से बतवल गेल है, ककर माध्यम बतवल गेल है, बिरसा मुंडा, शेख भिखारी, सैनगी दई या विनोद बिहारी महतो। ये जो विशेषता, ये जो गुण है वो कर बतवल गेल है, तो विनोद बिहारी तो के, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है, विनोद बिहारी महतो जी के महान लोकवन से तुलना करल में कौन सही है ना? तो विनोद बिहारी महतो जी के महान लोकवन से तुलना करल गेल है, कुछ लोगों से तुलना किया गया महान लोगों से, है ना? तो उसमें से सही है से बताना है। मार्क्स, कार्ल मार्क्स के जैसन महान से कहल गेल है का, शिवाजी के जैसन सियान से कहल गेल है का, अंबेडकर के जैसन अजगुत से कहल गेल है का, या एकर में शोभे सही है ना? तो एकर में सभे सही है, ये सभे के तुलना ऐसे करल गेल है ना? तो अलग से एकर क्वेश्चन बन सको है भाई कि ये विनोद बिहारी महतो जी के तुलना ककर कौन महान व्यक्ति के जैसन करल गेल है कि जैसन सियान के जैसन कहल गेल है, तो शिवाजी जैसन वो हो जते यहाँ उत्तर। तो यहाँ हम यहाँ जो है सभे को दे दिलियो ताकि सभे के भी ज्ञान साथ साथ होवे पारे एकर में, ठीक है। तो विनोद बिहारी महतो जी के महान लोगन से तुलना करल गेल है, कौन सही है? तो एकर में सभे सही है। कार्ल मार्क्स के जैसन महान कहल गेल है, शिवाजी के जैसन सियान कहल गेल है ना? देखो मार्क्स से महान बनल है, आज करे भी ठंडा आरान हो ना, ट्रिक भी हो। शिवाजी से का करे है, सियान बन गए है, अंबेडकर से अजगुत, अ से अजगुत बन गए है यहाँ, ठीक है। चलो आगे, आगे हम इनके है कि विनोद बिहारी महतो जी के महान लोकवन से तुलना करल में कौन सही है? तो ये तीन गो ना are लोग से करल गेल है। बिस्मार्क के जैसन बरियार, देखिए बस से यहाँ स्टार्ट भेले, यहाँ बस से स्टार्ट भेले ना, तो बिस्मार्क से के जैसन बरियार, मावो के जैसन मजबूत, म से यहाँ स्टार्ट भेले, यहाँ से म से स्टार्ट भेले। याद करे के आसान ट्रिक ओकर में देल गेल है, हिंट देल गेल है, ठीक है। तो मावो जैसन मजबूत, पेरियार जैसन पतियार, पेरियार से पतियार बन गेले, ठीक है। पेरियार के जैसन पतियार, एकर में शोभे सही है, एकर में उत्तर का हो जते, एकर में शोभे सही है। इस सब के जैसन जो है एक उदाहरण देल गेल है, ठीक है। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो जीवनी के लिए तैयारी श्याम जी विनोद बिहारी महतो के कौन कौन गुण बतौले है? तो श्याम जी के हथिन भाई, तो लिखवैया का रखथिन है ना, साहित्यकार हथिन खोटा के। तो विनोद बिहारी महतो कहा के, तो जीवनी के भाई है ना। तो जीवनी के लिए तैयारी श्याम जी जो है वो विनोद बिहारी महतो के कौन कौन गुण बतौले है? तो बिरसा जैसन बाबू के विचार ये बतैले है का? बोला हाँ बतैले है। खरीस रकम खरखर ये भी बतैले है का? बोला हाँ बतैले है भाई। गेहुमन जैसन तेज तिखार तेवर, हाँ ये भी बतैले है भाई। तो एकर में का होता है, एकर में शोभ, ठीक। अगला क्वेश्चन है कि सौतीस सुतल समाज शोषित होते हैं ना, शोषित सुतल समाज के सवारे में खर्चे के खेमोता हल है ना, आग टंगवा गुला से हिवड़े खातिर बाघ नियर बूता हल है ना, ये विशेषता श्याम जी के ककर बारे में बतवल गेल है। तो ये विशेषता जो है श्याम जी है ककर बारे में बतवल गेल है भाई? तो बिरसा मुंडा के, शेख भिखारी के, शिबू सोरेन के, या यहाँ शिबू होते हैं शिबू सोरेन, या विनोद बिहारी महतो है ना। तो ककर बारे में बतौले है? तो विनोद बिहारी महतो के बारे में, ठीक। अगला क्वेश्चन हमने के है विनोद बिहारी महतो जीवनी के लिए तैयार विनोद बिहारी महतो जी के तुलना कौन समाज सुधारक से करल गेल है? कौन समाज सुधारक से करल गेल है भाई? दयानंद सरस्वती के, राजा राम मोहन राय के, गोविंद रनाडे के, या महात्मा गांधी के। जब हम थ्योरी क्लास देख लिए ओकर समय देखलिए लाइन बाय लाइन भाई है ना। तो जे थ्योरी क्लास देख ले होबा ओकिन के बनावे में कोई दिक्कत ना आए तो फटाफट उत्तर देते होबा, और जे दिक्कत हो रहा भाई वो थ्योरी क्लास तुम नहीं देख ले, इसलिए मानक स्टडी यूट्यूब चैनल पर प्लेलिस्ट में चल जाए, वहाँ दू डायर जरूर फुल नाम से जो है प्लेलिस्ट बनल है, वहां पर जाके देख ला थ्योरी क्लास, और किसी तरह का कोई दिक्कत नहीं हो तो, ठीक। तो कर ले समाज कौन समाज सुधारक के जैसन देल है करल गेल है? तो राजा राम मोहन राय के जैसन जो है उदाहरण देल गेल है, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो जीवनी के लिए तैयारी विनोद बिहारी महतो के कौन नृत्य पसंद है? कौन नृत्य जो है वो पसंद है भाई? तो करम झूमर पसंद है का, नटुआ झूमर पसंद है का, सोहराई झूमर पसंद है का, या सरहुर झूमर पसंद है का? तो थियरी क्लास में हम देख चुके हैं ये लाइन में। तो विनोद बिहारी महतो जो है कौन सा नृत्य पसंद है? तो नटुआ झूमर जो है वो विनोद बिहारी महतो जी के पसंद है, ठीक। आगे विनोद बिहारी महतो हेठे उखरवल में से का कहला? तो विनोद बिहारी महतो जी हथिन वो हेठे उखरवल में से का कहला भाई? तो विख्यात विधायक हला का, सोबले सर्कस सांसद हला का, तेज तरार वकील हला का, या अकर में शोभे। तो लाइन बाय लाइन देख लिए थ्योरी क्लास, एकर में ये सभे बतवल गेल है, एकर में का होते एकर में शोभे, ठीक। अगला क्वेश्चन हमनी के है कि बाबू में बुधेक थोक हले, बाबू का मतलब यहाँ कहा कर रहे हैं विनोद बिहारी महतो के बारे में। तो विनोद बिहारी महतो में बुधेक थोक हलन और फुटबॉल एक शौक हलन, तो फुटबॉल के उनको शौक, ठीक है। ये विशेषता झारखंड के कौन क्रांतिकारी के लेतारे कहल गेल, ठीक है। तो हिंट यहाँ कर दिले बाबू के नाम से, जे बाबू के पर जानत होते हो तो बताए देते फटाक ले। तो बिरसा मुंडा, विनोद बिहारी महतो, शेख भिखारी, पीताम्बर केकर। तो विनोद बिहारी महतो के बारे में यहाँ बतवल गेल है कि फुटबॉल का उनका जो है शौक, ठीक। अगला क्वेश्चन हमने क्या है आखा हल तो पाखा न और बुध हल तो भरोसा न। तो यहाँ कहावत आयल है, लोकोक्ति आयल है ना। ये कहावत जो है कौन रचना में आयल है, ये कहावत जो है कौन रचना में आयल है, तो विनोद बिहारी महतो के जीवनी में आयल है का, चासा कहनी में आयल है का, सोंध माटी के टान में आयल है का, या सुधे एक और दो, मतलब ये विनोद बिहारी महतो जीवनी और चासा कहनी में आयल है, दोनों जगह आयल है का। तो का उत्तर पर हो जते, आंखा हल तो पाखा न और भूत हल तो भरोसा न। ये जो कहावत है वो विनोद बिहारी महतो है ना जीवनी में भी आयल है और चासा कहने में भी आयल है, ठीक है। दोकर उत्तर का हो जाते सुधे एक और दो, ठीक है। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है, विनोद बिहारी महतो जीवनी के लतायरे विनोद बिहारी महतो के स्कूल पठवे के सरंजाम ओकर माय केकर मदद से कर लिया, ठीक है। तो इतना ही सब गरीब हलथिन कि 8 साल बीतल पर में भी जो है विनोद बिहारी महतो जी के स्कूल में दाखिला नाम नहीं लिखवाल गए, गरीबी के कारण, ठीक है। ओकर बाप माय पढ़वे में असमर्थ हलथिन, है ना। तो ओकर माय जे है ओकर सहयोग से जो है विनोद बिहारी महतो के जो है स्कूल में पढ़वे के जो सरंजाम ये व्यवस्था करल गए से बताना है भाई। तो मौसी के मदद से, सरकारी अफसर के मदद से, मामू के मदद से, या एकर में कौन होने, है ना। तो थ्योरी क्लास में पढ़ ओकर में लिखल है कि विनोद बिहारी महतो के माई जो हथिन वो मौसी के मदद से जो है वो विनोद बिहारी के स्कूल में पढ़वे के जो है सरंजाम करल गए, ठीक। आंसर का होते मौसी के मदद से, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमनी के है, विनोद बिहारी महतो कितना बछर में पहिल बेर स्कूल में भर्ती भेला, कितना बछर में भेले भाई, है ना। तो बछर में भेला, ठीक। 8 बछर तक जो है वो स्कूल नहीं जाता, है ना। फिर ओकर माई जो है मौसी की मदद से जो है 8 बछर में जो है इनका स्कूल भेजे के सरंजाम करल हलथिन, ठीक। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो लोअर क्लास में धनबाद डिवीजन में पढ़े में कौन स्थान लाले हला। तो लोअर क्लास में जो है पूरा धनबाद डिवीजन में जो है वो पढ़े में कौन स्थान लाल लेला है, प्रथम, द्वितीय, चतुर्थर और पांचवा, है ना। कौन स्थान, तो प्रथम स्थान, हम लाइन बाय लाइन पढ़ लिए, वहां प्रथम स्थान से लिखल है, ठीक है। आगे, विनोद बिहारी महतो जी पढ़े में धनबाद डिवीजन प्रथम आयल पर वजीफा में पैत महीना कितना मिले लागले, तो उनका छात्रवृत्ति मिले लागले भाई, और पर महीना जो है कितना मिले लागले से बताना है। तो 2 टका, 3 टका, 4 टका या 1 टका, है ना। तो पर महीना जो है वो छात्रवृत्ति मिले लागले विनोद बिहारी महतो जी के, तो कितना टाका उनका छात्रवृत्ति मिले, तो 2 टका पर महीना जो है छात्रवृत्ति मिले लागले, ठीक। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो अपन क्लास में मानभूमि में कौन श्रेणी में पास भेले, है ना। तो अपर क्लास में, है ना। तो विनोद बिहारी महतो जो है अपर क्लास में जब पहुंचल तो पूरे जो है मानभूमि में कौन श्रेणी में पास भेले भाई, प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ, तो प्रथम क्लास में जो है वो पास भेले, ठीक। अगला क्वेश्चन, अपर क्लास से मानभूमि प्रथम भेल तकर बाद, प्रथम जो भेल प्रथम पास भेल ओकर तकर बाद जो है विनोद बिहारी महतो के वजीफा कितना बढ़ा दियल गेलै, कितना बढ़ गेलै, तो 12 आना, 16 आना, 4 आना या 8 आना, है ना। तो इनकर वजीफा पहले 2 टका मिलना स्टार्ट भेले पर महीना, जब अपर क्लास में जब ये है विनोद बिहारी महतो जो है पास भेला प्रथम क्लास से पूरा मानभूमि में, है ना। तो इनकर जो है वजीफा कुछ बढ़ा दियल गेलै, कितना बढ़ा दियल गेलै से बताना है, 8 आना जो है वो वजीफा इनकर बढ़े गए, ठीक है। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है, विनोद बिहारी महतो मिडिल बोर्ड परीक्षा में, मिडिल बोर्ड परीक्षा में जो है वो जिला में कौन स्थान पायल है, पूरा जिला में जो है पूरा धनबाद जिला कौन स्थान पायल है भाई, तो पहला, दूसरा, तीसरा, पांचवा, है ना। तो का उत्तर हो जाते है, तो पहला स्थान पायल है, ठीक। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो के मिडिल बोर्ड परीक्षा में जिला में पहला स्थान पायल बारे वजीफा बढ़ के कितना भय गेलै, फिर से वजीफा के निखर बढ़ले भाई, तो वजीफा जो है वो छात्रवृत्ति बढ़ के कितना भय गेलै, तो 4 टका, 5 टका, 3 टका या 7 टका, तो उत्तर का हो जते भाई, तो वजीफा जो है वो बढ़ के कितना भय गेलै, तो कितना हो गए, तो 5 टका हो गए, है ना। तो उत्तर हो जते 5 टका हो गए। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन है कि जे समय विनोद बिहारी महतो सरकारी वजीफा 5 टका भेल रहे उस समय 2 टका में कितना खंडा लुगा मिलो है ना। उस समय के बात है कि 2 टका में जो है कितना खंडा लुगा मिलो है से बताना है, 20 खंडा, 25 खंडा, 30 खंडा, 40 खंडा, तो कितना लुगा मिलो है, तो वहां बात गए है जीवनी में कि 20 खंडा उस समय जो है लुगा मिलो है, और 20 खंडा का मतलब बोलो 20 सेठ खंडा, है ना, 20 पीस जो है वो लुगा जो है लुगा मतलब साड़ी, है ना, मिलो है, ठीक। अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन है कि जे समय है ना विनोद बिहारी महतो सरकारी वजीफा 5 टका भेल रहल उस समय शिक्षक के कितना वेतन मिलो है, तो वहां बतवल गए उस समय जो है शिक्षक के कितना वेतन मिलो है, 2 टका, 3 टका, 2.5 टका, 3.5 टका, है ना। जीवनी में का बतवल गए भाई, तो 2.5 टका जो है शिक्षक के वेतन मिलो है, ठीक। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो मैट्रिक परीक्षा में प्रथम डिवीजन पास करल बादे कहाँ नौकरी धरला, तो प्रथम डिवीजन, जो है पास करे बादे मैट्रिक परीक्षा में कहाँ नौकरी करे लगला भाई, धनबाद कोर्ट में सप्लाई विभागे, है ना, पीटीपीएस सप्लाई विभागे, बोकारो स्टील प्लांट सप्लाई विभागे या टाटा स्टील प्लांट में है सप्लाई विभागे, है ना। तो जीवनी में बतबल गेल है कि मैट्रिक पास करल के बादे विनोद बिहारी महतो जी हथिन वो धनबाद कोर्ट में जो है ना, कोर्ट में सप्लाई विभाग में जो है नौकरी कर लिया। ठीक, अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो धनबाद कोर्ट के नौकरी छोड़ के की करला, नौकरी छोड़ के जो है वो का करला भाई। ठीक है, तो आईए करला, बीए करला, है ना, वकीलाती डिग्री लेके धनबादे कोर्ट में वकील बनला या एकर में सभे, है ना। तो मैट्रिक परीक्षा पास करल बादे धनबाद कोर्ट में जो है वो का करला, नौकरी करला। ठीक है, और नौकरी करते करते ओकरा वही एगो वकील जे हथिन वो ओकरा जो है वो ताना मारल थिन। ठीक है, ताना मारल थिन। ओकर बाद विनोद बिहारी महतो की ये जो ताना है वो देह में लग गए भाई। विनोद बिहारी महतो का करला कि जे है वो नौकरी छोड़ के जो है आगे के पढ़ाई करला, आईए करला, बीए करला और वकील की डिग्री लला, वकालत भी करला, है ना। और वही कोर्ट में धनबादे कोर्ट में जो है वापस जाके वकील के नौकरी करला, वकील बन गला। ठीक है, तो ऐसा है वकील के लगन। ठीक है, ये जो है हम पूरा थ्योरी क्लास जो है वो देख चुके है ना, जे नहीं देखला थ्योरी क्लास जाके देखा। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो कौन समाज के स्थापना कर लेला, कौन समाज के स्थापना कर लेला भाई, तो महाराजा समाज के, शिवाजी समाज के, नेताजी समाज के या महिला बचाओ समाज, है ना। तो थ्योरी क्लास में देख लिए कि शिवाजी समाज के जो है वो स्थापना कर लेला। ठीक, अगला क्वेश्चन विनोद बिहारी महतो कौन नारा दे लेला, कौन सा नारा दे लेला भाई, तो पढ़ा और लड़ा, कमाओ और कमाने दो, पढ़ा और कमाओ, एकर में कौन होना है, का उत्तर हो जेते, तो ये नारा दे लेलथिन पढ़ा और लड़ा, फिर पढ़ाई भी कीजिए और शोषण अन्याय के खिलाफ लड़िए भी। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कि विनोद बिहारी महतो अपन कमाई से खाली स्थान को हाई स्कूल और खाली स्थान को कॉलेज के स्थापना कर ले है। तो जीवनी में लिखल है, लाइन बाय लाइन पढ़ लीजिए चुक रहा है ना। तो विनोद बिहारी महतो जो है अपन कमाई से कई गो है तो कई गो हाई स्कूल के स्थापना करला, है ना, से बताना है ना। तो 22 गो जो है यहाँ 22 गो भरे थे, तो 22 गो हाई स्कूल के स्थापना करला और 5 गो यहाँ हो जाते कितना, तो 5 गो कॉलेज के स्थापना कर लिया। ठीक है, तो 22 गो हाई स्कूल 5 गो कॉलेज के स्थापना कर लिया। उत्तर का हो जाता है 3 नंबर, है ना, का हो जाता है उत्तर 3 नंबर। 22 गो स्कूल हाई स्कूल और 5 गो जो है कॉलेज के स्थापना कर लिया अपन कमाई से विनोद बिहारी महतो। ठीक, आगे विनोद बिहारी महतो जीवने के लेताय रे देश आजादी के बादे सरकार विकासेक निगे, मतलब विकास के लिए बोकारो, सिंदरी, हटिया, माइथान, कोनार, टेनू, गोमिया, करणपुरा के खाली स्थान परिवारे के खाली स्थान एकड़ रैती जमीन बंदूक के जोरे मड़ुआ के दरे, मड़ुआ के दरे मतलब एकदम जैसे तैसे, है ना, मड़ुआ के दर के मतलब हो गलो कि एकदम कम दाम में जो है वो मड़िया ले, मड़िया मतलब कि सरकार अपन कब्जे में ले ललकै। ठीक है, तो भाई कितना परिवार के बात भेल है और कितना एकड़ जो है वो रैती जमीन के बात भेल से यहाँ बताना है हमनी के, है ना। तो एकर उत्तर जो है वो कहा जाता है तो 38,000, है ना, यहाँ हो जाता है 38,000 परिवार के और 52,000, है ना, 52,000 एकड़ रैती जमीन जो है बंदूक के जोर से सरकार जो है वो हथिया। ठीक है, तो उत्तर कहा जाता है भाई 38,000 और 52,000 एकड़ जमीन जो है वो सरकार ले ललकै। ठीक है, अगला क्वेश्चन हमनी के है कल कारखाना के बाहर से नौकरी व्यापार के निगे यहाँ के अनगैन, यहाँ निगे यहाँ अनगैन टंगवा, मुड़ुक कटवा, हथियारा, है ना, पुष्कारा, भाग, महाजन, सुदखोर, प्रकोप, छेछर, दलिदर, गुले, दखल, दांव से माटिक बेटा के दिख दिखावे देला से दिखाई देला, है ना। ये सब जितना भी कहल गेल है वो ककर बारे में कहल गेल है भाई, ये दिकू लोग के कहल गेल है, जो बाहरी लोग जो यहाँ के बैस गला आजादी के बाद, है ना, कल कारखाने जब बढ़े लगले, विकास करे लगले, तो यहाँ काम धंधा करे खोजे अला और यहाँ लाके बैस गला, उस सब के बारे में कहल गेल है, ताकि जो यहाँ के लोगों स्थानीय लोग को परेशान करे लगला, दिख दिखावे लगला, ओखिन के बारे में ये सब जो है वो कहल गेल है। ठीक है, तो ये कथन कौन रचना के खांधा लगे भाई, ये कौन खांधा के भाई लगे, तो राम नारायण सिंह जीवनी खगे का, विनोद बिहारी महतो जीवनी खगे का, बड़का बुर्जुक बिरसा जीवनी खगे का या शेख भिखारी जीवनी के खगे का, है ना। तो ककर भाग के भाई, तो विनोद बिहारी महतो जीवनी के ये खांधा के भाग के। ठीक, अगला क्वेश्चन है लुती अला हाथी भेला, है ना। तो ये किस ककरा कहल गेल है भाई, तो बाहरी लोगों को कहल गेल है। बाहरी लोग जो है यहाँ काम करे खातिर अपन पेट पोसे खातिर ले अला और यहाँ लाइन के का बन गला, तो सेठ बन गला, यहाँ के राजा बन गला, इसलिए कहल गेल है कि लुती अला, लुती जैसे कितना छोटा चीज अला और यहाँ हाथी जैसन बड़ा बनि गेला, है ने। तो 1 से 21 भेला, एक अइला और यहाँ बढ़ाइते चला गेला अपन जनसंख्या। 1 से 21 भेला। बिसाहा नेति से हड़पेक हिंसा ले लूटे कूटे के कुल माइल से मानुष मारा चाइल से यहाँ के भरल पूरल खनिज आर अछल गदल बोन बनीज हिप्पा डहान कर देला। ठीक है, तो एक अइला से 21 भेला, लूती अइला हाथी भैला, है ना। बिसाहा नेति हड़के लूटे लूटे के हुल माइल के, मतलब गलत नीति से, गलत इरादा से, है ना, इरादा से यहाँ के मानुष के जो है ठक ठक के जो है भरल पोरल, यहाँ के भरल पोरल जो खनिज है, अछल गदल बोन खनिज है, ओकरा सबका ढिप्पा ढान के जो है वो पूरा है ना बर्बाद कर दिल, है ना। तो ये कथन एकर में कहल गेल है। ये कथन जो है कौन रचना के खांधा लगे से बताना है भाई। तो डाह नाटक के का, शेख भिखारी जीवनी के का, विनोद बिहारी महतो जीवनी के का, सोन माटिक टान कहनी के का, तो करके भाई तो विनोद बिहारी महतो जीवनी के। ठीक है, अगले क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है विनोद बिहारी महतो एगो राजनीति के राजनीतिक पार्टी झारखंड मुक्ति मोर्चा के स्थापना कहिया कर लेला। ठीक है, तो विनोद बिहारी महतो जो है वो झारखंड मुक्ति मोर्चा स्थापना करने में भागीदारी निभाए थे। वो कहिया किए थे से बताना है भाई। 4 फरवरी 1972 के, 4 फरवरी 4 जनवरी 1972, 4 फरवरी 1972, है ना। फिर है आपका 4 मार्च 1972, 4 अप्रैल 1972, है ना। तो एक उत्तर जो है वो का होई से बतावा। तो झारखंड मुक्ति मोर्चा JM के जो है स्थापना कब भेल से बताना है। तो एकर भेल 4 फरवरी, है ना, 1972 के। ठीक है, उत्तर का हो जाता है 2 नंबर, 4 फरवरी 1972। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने के है कि विनोद बिहारी महतो जीवनी के लेतायरे झारखंडे के क्रांतिकारी विनोद बिहारी महतो के कौन जेहल में बंद करल गेल है। ठीक है, तो जीवनी के लेतायरे, जीवनी के अनुसार आपको बताना है कि कौन जो है जेल में बंद किया गया था भाई। तो गिरिडीह और पटना में का, हजारीबाग और गिरिडीह में का, हजारीबाग और पटना में का, या भागलपुर और गिरिडीह में का। जीवनी में जो लिखा हुआ है उसके अनुसार से आपको बताना है गिरिडीह और पटना जेल में जो इनको बंद किया गया। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमने क्या है कि विनोद बिहारी महतो रांची में खाली स्थान पार्टी के एक साथे गोठाई के एक साथे जो है जमा करके सारे पार्टियों को हो जो है कितना पार्टी को जो है एक साथे जो है ला के उसको एक मंच पर ला करके और कितना लाख के जुलूस जमखाई दिले हला, है ना। तो कितना भाई, तो कितना पार्टी के बात भेल है, तो 50 पार्टी के बात भेल है और एक साथ गोठाई दिला कितना लाख के जुलूस, तो 5 लाख के जो जुलूस है यहाँ 5 से भरे थे यहाँ 50 भरे थे के रांची में जो है पूरा चमकाई दिला। ठीक, उत्तर का होते 50 पार्टी को एक साथ लाए और 5 जो है वो लाख जुलूस जो है भीड़ जो है वो जमा कर दी है ना। तो एक उत्तर का हो जाते भाई 50 पार्टी और 5 लाख भीड़। ठीक, अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो के मौत कौन हॉस्पिटल में भेल रहे, है ना। तो विनोद बिहारी महतो की जो मृत्यु है वो कौन से हॉस्पिटल में भेल है से बताना है भाई। रिम्स रांची में, एम्स दिल्ली में, राम मनोहर लोहिया अस्पताल में या टाटा अस्पताल में, है ना। तो का उत्तर हो जाते भाई, तो राम मनोहर लोहिया अस्पताल में जो है जो मृत्यु भेल। अगला क्वेश्चन, विनोद बिहारी महतो जी के मृत्यु के समय प्रधानमंत्री के हला, है ना। तो ये विनोद बिहारी महतो सांसद भी हला भाई, है ना, जखन मृत्यु भेल उस समय सांसद भी हला। तो विनोद बिहारी महतो के समय जो है प्रधानमंत्री के हला तत्कालीन, तो अटल बिहारी वाजपेयी जी हला, नरसिम्हा राव जी हला, बीपी सिंह जी हला या नरेंद्र मोदी हला, है ना। तो के हला उस समय प्रधानमंत्री, तो नरसिम्हा राव जी हला। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो मृत्यु के बाद उनखरा सम्मान में का करल गेल, उनखरा सम्मान में का करल गेल है। लोकसभा एक दिन खातिर भंग कर दियल गेलै, नॉर्थ एवेन्यू 22 नवंबर आवास से श्रद्धा सुमन सौंपल गेलै, है ना। सेना के विमाने 100 के बोकारो पठवल गेलै या एकर में सौंपे, है ना। तो ये तीनों जो है वो करल गेल है इनकर मृत्यु के बाद। ठीक है, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो की मृत्यु के समय बिहार के मुख्यमंत्री के हले, है ना। तो बिहार के मुख्यमंत्री के हले भाई, तो राबड़ी देवी हले का, लालू प्रसाद यादव हले का, श्री कृष्ण सिंह हले का या एकर में कोनो है ना। तो जूनी में बतवल गेलै पटरी लाइन भेलै। तो विनोद बिहारी महतो जी की मृत्यु के समय जो है वो बिहार के मुख्यमंत्री के थे भाई, तो लालू प्रसाद यादव जी हले। ठीक, अगला क्वेश्चन, अगला क्वेश्चन हमनी के है विनोद बिहारी महतो जी के जन्म बछर बतावा। तो विनोद बिहारी महतो जी के जन्म बछर बताना है भाई, है ना। तो दू डार जरूर फुल किताब है जकर में जीवनी छपल है ओकर में बतवल गेल है 23 सितंबर 1921 के। ठीक है, और जो भी अन्य किताब हैं वहां पे विनोद बिहारी महतो जी का जीवनी बतवल गेल है 23 सितंबर 1923 के। ठीक है, मतलब ये 2 वर्ष का अंतर है, बाकी डेट जो है वो महीना सेम है। ठीक है, तो जैसन ऑप्शन रहता है ओकर हिसाब से मारना है भाई। तो उत्तर का हो जाता है एकर, तो 23 सितंबर 1923 के। ठीक है, सको है कि किताब दूटा जरूर खोलबे में प्रिंटिंग मिस्टेक होते, है ना। तो हर जगह जो है 23 सितंबर 1923 ही है। गूगल में भी देखा, अन्य किताब में भी देखा, तो 23 सितंबर 1900 जो है वो 23 देल गए। ठीक है, चल अगला क्वेश्चन। अगला क्वेश्चन हमनी के है कि विनोद बिहारी महतो जी के मृत्यु बछर बतावा। मृत्यु बछर कब भेले भाई से बतावा। तो 18 दिसंबर 1997 के, 18 दिसंबर 1991 के, 18 फरवरी 1991 के, या 18 फरवरी 1997 के। तो मृत्यु जो है वो कब भेले से बताना है भाई। तो विनोद बिहारी मृत्यु के जो भेल है वो विनोद बिहारी महतो मृत्यु वो 18 दिसंबर के भेल है और 1991 के भेल। ठीक है, तो उत्तर का हो जाता है 18 दिसंबर 1991। ठीक है, तो विनोद बिहारी महतो जीवनी से जो है ये 55 क्वेश्चन जो है बनल है और हर तरह के एकर में क्वेश्चन है, किसी तरह के क्वेश्चन नहीं छूटतो तो नहीं के वो बस बढ़िया से एक बार थ्योरी क्लास देख ला, एक बार एमसीक्यू बनाएला, फिर कोई दिक्कत नहीं हो। तो जे जे सब्सक्राइब नहीं कर रहा चैनल को सब्सक्राइब करा, वीडियो को लाइक करा, अन्य लोगों तक शेयर भी करा और कमेंट करके बताओ कैसे तो सबके लग रहा हो और का एकर में होए चाहिए, सुधार चाहिए, काची के वीडियो और चाहिए, सब कमेंट करके बतावा तुम सब। ठीक है, धन्यवाद।